आकाशवाणी। मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें केरल च त्रै अंतरिक्ष क्षेत्र दिएं ढांचागत परियोजनाएं दा उद्घाटन कीता। गगनयान मिशन लेई ताले गेदे चार अंतरिक्ष यात्रिएं दे नां दी घोशणा कीती। प्रधानमंत्री ते भारतीय जनता पार्टी दे वरिष्ठ नेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे बीजेपी दी अगुवाई आह्ली एनडीए दा गठबंधन लोकें दी भलाई बेहतरी लेई प्रतिबद्ध ऐ ते इंडिया गठबंधन अपनी लोकप्रियता गवा'रदा ऐ। वित्त मंत्री निर्मला सीतारमन होरें आखेआ जे सरकार मुल्ख दी त्री सब्भनें थमां बड्डी अर्थव्यवस्था बनाने लेई वचनबद्ध ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें गी अपील कीती जे ओह् पैह्ली बारी मतदान करने आह्ले युवा वोटरें गी 'मेरा पहला वोट देश के लिए' अभियान बारै दस्सन। खेड्ड मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे 200 पैरा खडारिएं गी 10 नेशनल सेंटर ऑफ एक्सीलेंस च सिखलाई दित्ती जा'रदी ऐ। खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज केरल दे तिरुवनंतपुरम च विक्रम साराभाई अंतरिक्ष केंद्र दा दौरा कीता ते अंतरिक्ष क्षेत्र कन्नै सरबंधत कोई 1800 करोड़ रपें दिएं त्रै महत्वपूर्ण बुनियादी ढांचागत परियोजनाएं दा उद्घाटन कीता। इनें परियोजनाएं च श्रीहरिकोटा च सतीश धवन अंतरिक्ष केंद्र दी पीएसएलवी एकीकृत सुविधा, महेंद्रगिरी च इसरो प्रोपल्शन कॉम्प्लेक्स च नमीं सैमी क्रियोजैनिक इंटीग्रेटेड इंजन ते स्टेज टेस्ट सुविधा ते विक्रम साराभाई अंतरिक्ष केंद्र तिरुवनंतपुरम च ट्राइसोनिक। प्रधानमंत्री होरें गगनयान मिशन दिएं त्यारिएं दी बी समीक्षा कीती ते इस मिशन लेई चुने गेदे चार अंतरिक्ष यात्रिएं दे नां दी बी घोशणा कीती। एह् अंतरिक्ष यात्री ग्रुप कैप्टन प्रशांत बालकृष्ण नायर, group captain Ajit Krishnan, group captain Angad Pratap ते विंग कमांडर शुभांशु शुक्ला न। प्रधानमंत्री होरें विक्रम साराभाई अंतरिक्ष केंद्र दी यात्रा दौरान इनें चौनें गी एस्ट्रोनॉट विंग्स भेंट कीते। गगनयान मिशन भारत दा माह्नुएं गी लेई जाने आह्ला पैह्ला अंतरिक्ष कार्यक्रम ऐ, जेह्दे लेई इसरो दे बक्ख-बक्ख केंद्रें पर बड्डे पैमाने पर त्यारी चला'रदी ऐ। अपने दौरे दौरान प्रधानमंत्री होरें भारतीय जनता पार्टी दी राज्य इकाई आसेआ आयोजित पदयात्रा दे समापन समारोह दे सिलसिले च लोआए गेदे इक विशेष कार्यक्रम गी बी संबोधित कीता। प्रधानमंत्री ते भारतीय जनता पार्टी दे नेता नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारतीय जनता पार्टी दी अगुवाई आह्ला राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन मुल्ख दे लोकें दी सेवा करने आस्तै प्रतिबद्ध ऐ ते इंडिया गठबंधन अपनी लोकप्रियता गवा'रदा ऐ। तमिलनाडु च अपनी 2 दिन दी यात्रा दी शुरुआत प्रधानमंत्री मोदी होरें तिरुपुर जिले दे पल्लाडम च इक जनसभा गी संबोधित करदे होई कीती। अपने संबोधन च उनें ब'रे 1991 च तमिलनाडु थमां श्रीनगर दे लाल चौक तगर होई दी उस यात्रा गी चेता कीता, जिसदी अगुवाई उनें कीती ही। उनें आखेआ जे मोदी गारंटी योजना समाज दे सब्भनें वर्गें आस्तै लाहकारी ऐ ते इस योजना नै गरीबें दे कल्याण च योगदान दित्ता ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् तमिल भाशा ते तमिल लोकें कन्नै प्रेम करदे न ते उंदा सम्मान करदे न। एह् काशी तमिल समागम, संसद च सेंगोल दी स्थापना, दो रक्षा गलियारे, मुद्रा योजना तैह्त सेवा ते प्रधानमंत्री आवास योजना च 3.5 करोड़ लोकें गी घर देने कन्नै लभदी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे 40 लक्ख महिलाएं दी रसोई गैस दे सिलेंडर आह्ली स्कीम राएं लाह् थ्होआ ऐ। उनें आखेआ जे विकसित भारत संकल्प यात्रा राएं सरकार मुल्ख दे हर इक कोने तगर पुज्जी ऐ। साबका मुक्खमंत्री एमजी रामाचंद्रन होरें गी चेता करदे होई उनें आखेआ जे एमजीआर होरें म्यारी शिक्षा ते लोकें दी भलाई बेहतरी आह्ली स्कीमां दित्तियां ते साबका मुक्खमंत्री जयललिता होरें उंदा अनुसरण कीता। उनें आखेआ जे डीएमके ते कांग्रेस दे गठबंधन नै पिछले 10 ब'रें च लोकें बारै कोई नेईं सोचेआ ते भ्रष्टाचार च लिप्त रेह्। उनें आखेआ जे इंडिया गठबंधन नाकामयाब होआ'रदा ऐ। उनें एह् गल्ल बी आखी जे एह्दे पर गलत ते झूठियां जानकारियां फैलाने दा बी आरोप लाया। इस मौके पर बोलदे होई सूचना ते प्रसारण राज्य मंत्री एल मुरुगन होरें आखेआ जे ओह् प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर गै हे जिनें तमिलनाडु दे लोकें दे हितें दी राक्खी कीती ते तमिल भाशा गी वैश्विक मंच तगर पजाया। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें भरोसा जताया जे जिसलै देस अपने शताब्दी समारोह मना करदा होग, उसलै भारत हर खेतर च सिरमौर होग। गुजरात च श्री स्वामी नारायण विश्व मंगल गुरुकुल दे नमें बनाए गेदे मैडिकल कालेज दे उद्घाटन दे मौके पर बोलदे होई शाह होरें आखेआ जे एनडीए सरकार देश दे पूरे पराते विकास लेई प्रतिबद्ध ऐ। उनें आखेआ जे पिछले 10 ब'रें च सरकार नै मैडिकल शिक्षा सनें नां छड़ियां उच्च शिक्षा दी संभावना बधाई ऐ, सगुआं केई शैक्षणिक गतिविधियां गी परतियै नजरसानी बी कीती गेई ऐ। स्टार्टअप दे महत्व पर बल दिंदे होई गृह मंत्री होरें आखेआ जे सरकार युवा उद्यमियें गी प्रोत्साहित करने आस्तै उनेंगी लोड़चदा म्हौल बी मुहैया करा'रदी ऐ। उनें आखेआ जे सरकार नै विद्यार्थियें च भाशा दी फर्कोफर्की गी दूर करने आस्तै नमीं शिक्षा नीति आंदी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। वित्त मंत्री निर्मला सीतारमण होरें आक्खेआ जे मोदी सरकार दे त्रीये कार्यकाल दौरान भारत दुनिया दी त्री बड्डी अर्थव्यवस्था बनने आस्तै प्रतिबद्ध ऐ। उनें आक्खेआ जे इस सरकार दे 10 ब'रें दे कार्यकाल दौरान भारतीय अर्थव्यवस्था पंजमी थाह्र तगर पुज्जी गेई ऐ। ओह् नमीं दिल्ली च अज्ज राष्ट्रीय कनक्लेव विकसित भारत @2047 गी संबोधित करा'रदियां हियां। विकसित भारत कन्नै सरबंधित भारत दे विजन गी साफ करदे होई वित्त मंत्री होरें आक्खेआ जे अगली पीढ़ी दे सुधार सरकार दी बड्डी मती तरजीह आलियां प्राथमिकता न। उनें आक्खेआ जे कृषि उत्पादन बधाने, लाजिस्टिक आपूर्ति श्रृंखला दी मजबूती ते मजबूत कृत्रिम बुद्धिमत्ता पारिस्थितिकी तंत्र च बड़ियां मतियां क्षमतां न। इस मौके पर सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें भारतीय अर्थव्यवस्था यूपीए सरकार दौरान कमजोर पंजमी थाह्र पर ही, पर हून एह् बधियै मजबूत पंजमी थाह्र पर पुज्जी गेई ऐ। ठाकुर होरें मोदी सरकार दे सुधारें ते नीतिगत पैह्ल दी साफ करदे होई आक्खेआ जे इस ब'रे 11 लक्ख करोड़ रपें थमां मता रिकार्ड पूंजीगत खर्च आवंटित कीता गेआ ऐ। वणज बपार मैह्कमे दे केंद्रीय मंत्री पीयूष गोयल होरें आक्खेआ जे देसै दे स्टार्टअप सच्चे मायने च भारत दी रूपरेखा बदला करदे न ते भविक्ख च इंदे होर बेहतर ते बड्डे होने दी मेद ऐ। उनें आक्खेआ जे पिछले 8 ब'रें थमां घट्ट समें च भारत दुनिया च त्री थाह्र थमां सारें कोला बड्डा स्टार्टअप केंद्र बनी गेआ ऐ। एह्दे कन्नै केई सैकड़ा यूनिकॉर्न बी त्यार होआ'रदे न। नमीं दिल्ली दे भारत मंडपम च 18 थमां 20 मार्च तगर चलने आले स्टार्टअप महाकुंभ समारोह थमां पैह्ले जानकारी देने आले कर्टन रेजर कार्यक्रम च बोलदे होई गोयल होरें स्टार्टअप म्हौल गी त्यार करने ते इसी होर रफ्तार देने आस्तै अपने नमें विचार कन्नै हर कुसै गी समारोह च शामल होने दा साद्दा दित्ता। गोयल होरें आक्खेआ जे स्टार्टअप दी दुनिया उच्ची आकांक्षाएं, बड्डी संभावनाएं, लीक थमां हटियै सोचने ते अपने विचारें गी नमां रूप देने दी योग्यता दस्सने दा नांऽ ऐ। उनें आक्खेआ जे गति थमां लेइयै खाद्य पदार्थें ते उत्थुआं कपड़े जनेह् खेतरें तोड़ी स्टार्टअप हर खेतर च बेहतरीन प्रदर्शन करा'रदा ऐ। मंत्री होरें उद्योग अध्यक्षें दी खास करियै उंदी कोशशें लेई सराहना कीती। कार्यक्रम च सब्बनें स्टार्टअप, यूनिकॉर्न्स, निवेशकें, उद्योग जगत दे सरबंधी धड़ें ते सरबंधित म्हौल त्यार करने आलें गी आपूं च अपने विचार सांझा करने दा मौका थ्होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें सोआं अपील कीती ऐ जे ओह् पैह्ली बारी वोट देने आले युवा मतदाताएं गी मेरा पहला वोट देश के लिए अभियान बारै दस्सन। उनें इक सोशल मीडिया पोस्ट च लोकें सोआं चुनावी प्रक्रिया च अपनी सहभागिता बधाने दी अपील कीती। मोदी होरें युवा मामलें ते खेड्ड मंत्री अनुराग सिंह ठाकुर हुंदे उस सोशल मीडिया पोस्ट गी सांझा कीता, जिसदे च उनें मेरा पहला वोट देश के लिए एंथम पोस्ट कीता ऐ। इस अभियान दा मकसद पैह्ली बारी वोट देआ'रदे युवा मतदाताएं गी अपने लोकतांत्रिक अधिकारें प्रति जागरूक करना ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें हर इक नागरिक अग्गै अपील कीती ऐ जे ओह् मेरा पहला वोट अभियान कन्नै जुड़न। उनें नमें मतदाताएं गी औंदे चुनां च अपने लोकतांत्रिक अधिकार दा इस्तेमाल पक्क गै करने दा आह्वान बी कीता। इक सोशल मीडिया पोस्ट च मंत्री होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आह्वान दा हवाला दिंदे होई इस अभियान दे एंथम गी सांझा कीता। उनें हर इक देशवासी गी आखेआ जे ओह् इस अभियान गी अपने अंदाज च बढ़ावा देऐ। उनें लोकें अग्गै माई गोव इंडिया पोर्टल सनें कालेज दे राएं बी इस जिम्मेदारी गी खुशी-खुशी निभाने दी अपील कीती। भारतीय चुनां आयोग ने सूचना ते प्रसारण मंत्रालय गी औंदे लोकसभा चुनाएं लेई मतदाताएं गी जागरूक ते शिक्षित कन्नै जुड़ी दिएं गतिविधिएं गी बढ़ावा देने दे निर्देश दित्ते। आयोग ने मंत्रालय गी आखेआ जे ओह् मुल्ख भरै च फिल्मां दस्सने कोला पैह्ले ते फिल्म दे इंटरवल दौरान सब्बनें सिनेमा मालकें गी निर्देश देऐ जे मतदाता जागरूकता फिल्म मेरा मत मेरा कर्तव्य दस्सी जा। आयोग ने आखेआ जे मतदाता जागरूकता दी सीएफसी प्रमाणित फिल्म हिंदी, अंग्रेजी ते प्रादेशिक भाशाएं च राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे मुक्ख चुनां अधिकारी उपलब्ध करोआन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर औंदे म्हीने दी 5 तरीक गी नमीं दिल्ली च पैह्ले पेयजल पुरस्कार भेंट करङन। घरें मकानें ते शैह्री मामलें सरबंधी मंत्रालय ने आखेआ ऐ जे कार्यक्रम च शैह्रें ते राज्यें गी जल क्षेत्र च बेहतरीन कारकर्दगी लेई 130 पुरस्कारें कन्नै सम्मानित कीता जाग। इनें पुरस्कारें च बक्ख-बक्ख श्रेणिएं दे सम्मान शामिल न, जिंदे च पेयजल गोल्ड, सिल्वर ते ब्रांज सिटी अवार्ड, जेह्ड़ा जे बेहतरीन कारकर्दगी दस्सने आह्ले पैह्ले, दूए ते त्रीए नंबर दे शैह्र गी दित्ता जाग। एह् अवार्ड बेहतरीन जल निकाय, टिकाऊ चैंपियन, पानी दी परतियै बरतून करने च अव्वल रौह्ने आह्ले, पानी दा म्यार ते इस चाल्ली दे होर केई वर्गें ते श्रेणिएं च दित्ते जाङन। एह् अवार्ड अमृत 2 तैह्त 485 शैह्रें च कराए गेदे सर्वेक्षण दी बिनाह पर दित्ते जाङन। एह्दे अलावा ब'रे लेई अमृत 2 रोटेटिंग ट्राफी बी दित्ती जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। खेड्ड मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे 200 पैरा खडारिएं गी भोपाल, बेंगलुरू, गांधीनगर, कोलकाता, लखनऊ, त्रिवेंद्रम, पटियाला, मुंबई, सोनीपत ते नमीं दिल्ली दे डाक्टर किरनी सिंह शूटिंग रेंज ते नेशनल सेंटर ऑफ एक्सीलेंस च सिखलाई दित्ती जाग। ठाकुर होरें इक वीडियो सनेह च आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च भारतीय खेड्डें दी दुनिया च समग्र दृष्टिकोण अपनांदे होई महत्वपूर्ण गैंह पुट्टियां जा'रदियां न। उनें आखेआ जे अजें तगर 103 मर्द ते 97 महिला खडारिएं गी इनें केंद्रें च आनेआ गेआ ऐ। केंद्रीय मंत्री होरें सारे लोकें सोआं पैरा खडारिएं दी उपलब्धिएं पर मान करने ते उंदे जज्बे दी सराहना करने दी बी अपील कीती। रेल मंत्रालय नै रेलवे पुलस बल च कांस्टेबल दे 4208 औह्दे ते सब इंस्पैक्टर दे 452 औह्दें पर भर्थी करने सरबंधत अधिसूचना गी गलत ते भ्रामक दस्सेआ ऐ। इक आधिकारिक विज्ञप्ति च मंत्रालय नै आखेआ जे ऐसी कोई अधिसूचना ना ते ऐ ते आरपीएफ ते ना गै मंत्रालय आसेआ उंदी आधिकारिक वैबसाइट जां होर कुसै मीडिया प्लेटफार्म पर जारी कीती गेई ऐ। मंत्रालय नै लोकें गी ऐसी अफवाहें पर ध्यान नेईं देने दी अपील कीती ऐ। भारतीय सेना नै 46 मीटर दे मॉड्यूलर ब्रिज दा निर्माण करियै पुल बनाने दी अपनी कुशलता गी होर बी बेहतर कीता ऐ। रक्षा अनुसंधान ते विकास संगठन, डीआरडीओ, आसेआ त्यार इस पुल दी रूपरेखा प्रणाली गी औपचारिक तौर पर अज्ज नमीं दिल्ली दे मानेकशा केंद्र च समारोह च सौंपेआ गेआ। इस दौरान सेना प्रमुख जनरल मनोज पांडे होर बी मौजूद हे। रक्षा मंत्रालय मुजब कुल 41 ऐसे पुल अगले 4 ब'रें च सशस्त्र बलें च शामल कीते जाङन। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर ते थाईलैंड दे उप प्रधानमंत्री ते विदेश मामलें दे मंत्री होरें अज्ज नमीं दिल्ली च भारत थाईलैंड संयुक्त आयोग दी 10मीं बैठक दी अध्यक्षता कीती। डाक्टर जयशंकर होरें थाईलैंड दे अपने हमरुतबा हुंदा स्वागत करदे होई आखेआ जे भारत थाईलैंड संयुक्त आयोग दी 10मीं बैठक दौनें मुल्खें दी सांझेदारी गी होर बी अग्गे बधाग। थाईलैंड दे उप प्रधानमंत्री होर 4 दिन दी आधिकारिक यात्रा पर ऐतवारें नमीं दिल्ली पुज्जे हे। उंदा उप राष्ट्रपति जगदीप धनखड़ हुंदे कन्नै मलाटी करने दा बी कार्यक्रम ऐ। एह् उंदी भारत दी पैह्ली आधिकारिक यात्रा ऐ। ग्लोबल टैक्सटाइल एक्सपो भारत टैक्स 2024 इसलै नमीं दिल्ली च चला'रदा ऐ। कल्लै थमां लेइयै 29 तरीक तोड़ी चलने आह्ले एह् प्रदर्शनी पंज एफ दे विचार उप्पर केंद्रित ऐ, जेह्ड़ी फार्म, फाइबर, फैक्टरी ते फैशन थमां होंदी होई फॉरेन तोड़ी जंदी ऐ। कार्यक्रम दा विशे वस्त्र कथा, विरासत, विकास ते विश्वास ऐ, जेह्ड़ा भारत दी समृद्ध विरासत गी दर्शांदा ऐ। एह्दे च 50 देशें दे 3000 थमां बद्ध निवेशक ते खरीदार हिस्सा लै'रदे न। इस भारत टैक्स प्रदर्शनी च 100 देशें दे खरीदार दे औने दी मेद ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें क्रिकेट खडारी मोहम्मद शमी हुंदे तौले नरोए होने दी कामना कीती ऐ। शमी हुंदा हाल च गै हड्डी दा आपरेशन होआ हा। इक सोशल मीडिया रिपोर्ट च मोदी होरें मेद प्रकट कीती जे अपने हौसले ते इच्छा शक्ति कन्नै ओह् तौले गै सेहतमंद होई जाङन। जम्मू कश्मीर पुलस दी अपराध शाखा नै अज्ज इक आदमी गी गिरफ्तार कीता ऐ, जेह्ड़ा अपने आपा गी राजभवन च अंडर सैक्रेटरी सतह दा दसदा हा। इक अधिकारी नै जानकारी दित्ती ऐ जे साइबर अपराध जांच केंद्र दी जम्मू इकाई नै एफआईआर नंबर 3/2024 दा संज्ञान लैंदे होई इस आदमी गी गिरफ्तार कीता ऐ। ओह्दी पंछान गांदरबल जिले दे बासकोरा दे रौह्ने आह्ले फिरदौस अहमद बागे वल्द गुलाम नबी बागे दे तौर पर कीती गेई ऐ। अधिकारी नै जानकारी दित्ती ऐ जे ओह्दे कब्जे शा किश जाली दस्तावेज, फर्जी शनाख्ती कार्ड, मोहरां ते होर किश ऐतराजजोग समग्री बी बरामद कीती गेई ऐ। खीरी जानकारी थ्होने तगर तफ्तीश दा कम्म जारी हा। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें केरल च त्रै अंतरिक्ष क्षेत्र दिएं ढांचागत परियोजनाएं दा उद्घाटन कीता। गगनयान मिशन लेई ताले गेदे चार अंतरिक्ष यात्रिएं दे नांऽ दी घोशणा कीती। प्रधानमंत्री ते भारतीय जनता पार्टी दे वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी होरें आखेआ जे बीजेपी दी अगुवाई आह्ला एनडीए दा गठबंधन लोकें दी भलाई बेहतरी लेई प्रतिबद्ध ऐ ते इंडिया गठबंधन अपनी लोकप्रियता गवा करदा ऐ। वित्त मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ जे सरकार मुल्ख गी त्री सब्भनें थमां बड्डी अर्थव्यवस्था बनाने लेई वचनबद्ध ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें गी अपील कीती जे ओह् पैह्ली बारी मतदान करने आह्ले युवा वोटरें गी मेरा पहला वोट देश के लिए अभियान बारै दस्सन। ते खेड्ड मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे 200 पैरा खडारिएं गी 10 नेशनल सेंटर्स ऑफ एक्सीलेंस च सिखलाई दित्ती जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।